में तूफान यासी जिंदगी में ज़लज़लो राह के रोशन कयोसी मंज़िलन जो मरहलो पार खां बेपार थींदा पिया वञूं सिंध खे संगीत ॾींदा पिया वञूं। असांजे ख़ुशियुनि भरियो ॾींहुं आहे। अॼु असांखे 16 साल थिया आहिनि ऐं 16 साल सिंध टीवी न्यूज़ जी जेका ई सालगिरह आहे उन जी तक़रीब में मौजूदु आहियूं। सिंध टीवी न्यूज़ जो जॾहिं बुनियादु पियो, सिंध टीवी न्यूज़ वजूद में आई त उन अलाए जे केतिरियूं शख़्सियतूं ठाहियूं। नज़ीर साईं कीअं ॾिठो तव्हां सिंध टीवी खे हिन 16 सालनि में? मुल्क तोड़े दुनिया में जेके रहंदड़ माण्हू सभिनी खे सिंध टीवी तरफ़ां जेका 16 सालगिरह आहे उनजी मुबारकबाद पेश थो करियां। सिंध टीवी सभ खां पहिरीं जेको नेटवर्क जो ठाहियो ऐं सिंध टीवी में कमु कयोसीं ऐं सिंध टीवी में असां वॾा वॾा इशू खया। कमिटेड जर्नलिज़म जेको डॉक्टर अब्दुल करीम राजपर साहब असांखे हमेशह चवंदो ईंदो आहे। मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे त मुंहिंजो जनमु सिंध धरतीअ ते थियो ऐं मुंहिंजी साफ़ जी इलेक्ट्रॉनिक चैनल जी जेका शुरूआति थी उहा बि सिंध धरतीअ जे नाले सिंध टीवीअ सां थी त मां पाण खे फ़ख़्रु महसूसु कंदो आहियां। सिंध जे कहिड़े बि इशू ते मजमूई तौर ते क़ौमी इशू हुजनि, भले जेको बिटो निज़ाम हुजे, जागीरदारी निज़ाम हुजे या जेके मज़लूमनि सां का किथे बेवाजबी थिए थी, को वॾेरो करे थो, को सरदार करे थो, भले कंहिं बि ख़ानदान सां तालुक़ु छो न रखंदड़ हुजे, उनजो आवाज़ु सिंध टीवी पंहिंजो एतिरो उथारियो आहे जो जेसि ताईं माण्हूअ खे इंसाफ़ न मिलियो आहे तेसि ताईं उनजो फॉलोअप 2011 जी करे मेरे को ख़ासि में जेका बोर्ड आई हुई, बोर्ड में हिकिड़े तरफ़ कमिश्नर जो हले पियो हिकिड़े चैनल ते पेपर त को बि ख़तरो न आहे, कुझु बि कोन थियो आहे, का शइ न थिए, ॿिए तरफ़ हले पियो बोर्ड आहे। उन टाइम ते मूंखे उन ई कमिश्नर फ़ोन कयो, मूंखे चया तव्हां छा पिया करियो, घटि में घटि असां सां ताउन कयो। मुंहिंजो साईं सॼो शहर ॿुॾी वियो आहे, तव्हां सां ताउन कयो। ग़रीब सां ज़ुल्म थींदो हूंदो, फ़ख़ुर सां ख़बर ॾींदा आहियो, डिजी ख़बर ॾींदा आहियो, या तव्हांखे का धमकी मिलंदी आहे या पब्लिक तव्हां सां कीअं बीहंदी आहे? असांजे इदारे में इहा तमामु घणी ज़रूरत आहे त भले केतिरो बि ताक़तवर हुजे, केतिरो बि बाअसर हुजे, केतिरो बि असांखे नुक़सानु ॾेई पए पर माण्हुनि जे इशूज़ ते कंप्रोमाइज़ न आहे करिणो। असां हमेशह इन्वेस्टिगेटिंग रिपोर्टिंग कई आहे, उतां जे माण्हुनि में वञी रिपोर्टिंग कई आहे। कॾहिं बि असां ऑफिस में वेही, थधनि मशीनुनि में वेही, थधनि कमरनि में वेही, कॾहिं बि असां टीम जेका आहे मथां खां वठी हेठि सतह ताईं जी फील्ड में रहिया आहिनि, कमिटेड जर्नलिज़म में यकीन रखनि था ऐं इहो ई फ़ाइदो आहे। इन जे ई करे हिन वक़्तु सिंध टीवी पंहिंजी हिकिड़ी जॻह वालारी आहे ऐं उन जॻह ते मुस्तक़िल बीठल मालिक मज़बूत हुजनि में न डॉक्टर करीम जहिड़ो असांखे मालिक मिलियो आहे जी साहब, माना इहे माण्हू असांखे मिलिया माना जेसिताईं जंहिंसां इदारो जेसिताईं ॿधल न आहिनि उहो रिपोर्ट त कुझु कोन थो करे, चाहे ब्यूरो चीफ हुजे या कुझु बि हुजे। थ्रेड उहो आहे जेको तव्हांखे फील्ड में मिले ऐं कम दौरान मिले। असां जेके वर्किंग जर्नलिस्ट आहियूं ऐं जेके मज़लूमनि जी ॻाल्हि कयूं था उहो हर वक़्तु हर ॾींहुं थ्रेड ते लगार जो ॻोठ हुयो उते बिल्डियूं जेके हुनजा घर हुआ पूरे पंहिंजा ड्राए छॾिया ऐं जॾहिं असां उते पहुतासीं त असांखे स्ट्रेट फायरिंग कई वई, बिल्कुलु फायरिंग कई वई ऐं मूंसां गॾु ॿियो जेको असांजो कंप्यूटर चैनल हुनजो नुमाइंदो बि गॾु हुयो। त असां जेकॾहिं पुलिस 2 मिंट न पहुचे त थी सघे त अॼु असां मां तव्हां सां गॾु वेठो न हुजां। त असांखे फ़ख़ुरु आहे त असांजे जेको कमांडर आहे डॉक्टर करीम राजपर साहब हुजे, अजीत कुमार आहूजा साहब हुजे या असांजे वरी डायरेक्टर न्यूज़, डायरेक्टर करंट अफेयर या जेके बि असांजा सथ में साथी आहिनि उहे असांजा मज़बूत आहिनि, उहे असांजा पावरफुल आहिनि, उहे हिते बीठल आहिनि। त असां बि पावरफुल आहियूं, असांजो इदारो बि पावरफुल आहे। सारी वलवलो हथ हथ में भर जलो माठ में तूफान यासी जिंदगी में ज़लज़लो राह के रोशन